गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। ॐ नीलां देवीगुम् ॐ नीलां देवीगुम् ॐ नीलां देवीगुम् शरणमहं प्रपद्ये शरणमहं प्रपद्ये शरणमहं प्रपद्ये। ॐ नीलां देवीगुं शरणमहं प्रपद्ये ॐ नीलां देवीगुं शरणमहं प्रपद्ये ॐ नीलां देवीगुं शरणमहं प्रपद्ये। गृणाहि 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 घृतवती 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 सवितराधिपत्यैः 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 घृतवती सवितराधिपत्यैः घृतवती सवितराधिपत्यैः घृतवती सवितराधिपत्यैः पयस्वतीरन्ती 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 राशानो अस्तु राशानो अस्तु राशानो अस्तु पयस्वतीरन्ति राशानो अस्तु पयस्वतीरन्ति राशानो अस्तु पयस्वतीरन्ति राशानो अस्तु। घृतवती सवितराधिपत्यैः पयस्वतीरन्ति राशानो अस्तु घृतवती सवितराधिपत्यैः पयस्वतीरन्ति राशानो अस्तु घृतवती सवितराधिपत्यैः पयस्वतीरन्ति राशानो अस्तु। ध्रुवादिशां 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 विष्णुपत्न्यघोरा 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 अस्येषाना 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 विष्णुपत्न्यघोरास्येषाना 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 सहसोया मनोता सहसोया मनोता सहसोया मनोता ध्रुवादिशां विष्णुपत्न्यघोरास्येषाना सहसोया मनोता ध्रुवादिशां विष्णुपत्न्यघोरास्येषाना सहसोया मनोता ध्रुवादिशां विष्णुपत्न्यघोरास्येषाना सहसोया मनोता बृहस्पतिर्मातरिष्वोता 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 वायुः सन्धुवानावाता वायुः सन्धुवानावाता
वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु अभिनो गृणन्तु अभिनो गृणन्तु वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु बृहस्पतिर्मातरिश्वोत वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु बृहस्पतिर्मातरिश्वोत वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु बृहस्पतिर्मातरिश्वोत वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु विष्टम्भो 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 दिवो धरुणः दिवो धरुणः दिवो धरुणः विष्टम्भो दिवो धरुणः विष्टम्भो दिवो धरुणः विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना पृथिव्या अस्येष्याना पृथिव्या अस्येष्याना विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी जगतो विष्णुपत्नी जगतो विष्णुपत्नी विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी तो विष्णुपत्नी जगतो विष्णुपत्नी जगतो विष्णुपत्नी पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी नीलां देवीगुं शरणमहं प्रपद्ये गृणाहि घृतवती सवितराधिपत्यैः पयस्वतीरन्तिराशानो अस्तु ध्रुवा दिशां विष्णुपत्न्यघोरास्येषाना सहसोऽयामनोता बृहस्पतिर्मातरिश्वोत वायुः सन्धुवाना वाता अभिनो गृणन्तु विष्टम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येष्याना जगतो विष्णुपत्नी ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः